बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। गोस्वामी जी महाराज बढ़िया बात लिखे हे, सत्संग फल पेखिय तत्काला, काक होई पिक बकऊ मराला। सत्संग के फल ह तत्काल मिलथे, तुरंत मिलथे, जिंदगी भर तो मिलबे करथे, लेकिन वो तुरंत मिलना चालू हो जाथे। कइसे तुरंत मिलना चालू हो जाथे? भाई, कोनो आदमी ह बर्फ ल अगर छूही, त तुरंत ठंडा लागही ना। आज छूही, 2 दिन बाद ठंडा थोड़े लागही। बर्फ ल जब स्पर्श करबे, ओतके बेर ठंडा लागही। ओकर स्वभाव हे तुरंत असर होना। परत हंव गा, अइसे कहिथे आदमी, पाँव ह नी छुआए, पनही भर ह छुआथे। जूता ल पहिरे रथे तउने ह छुआथे, पाँव ह कहाँ छुआथे, हे नी? अउ घर में तोर पनही माढ़े रही त कोनो पाँव परथे का? कका ह नी हे, ये दे तो ओकर पनही हे, एकरे पाँव पर ले, अइसे कहिथे कोनो? कोई नी कहय। अरे पाँव परई दुरिहा के बात हे, छुए तक नहीं, लाते म लतिया देथे, कोने रद्दा म मढ़ा दे हे के। वो पाँव म चढ़थे तभे ओकर पावर ह बढ़थे। कोनो डहर ले आहे, कहीं ल खूंद के आहे, पाँव परत हंव गा, कहाथे, पनहीच के पाँव परत, हे नी? अउ उही पनही ल एकदम साबुन में बढ़िया धो मांज दे, साफ सुथरा कर दे, अउ ओमा सेंट वेंट चुपर दे, अउ मुहाटी में मढ़ा दे, तभो पाँव नी परे, पनही हे कहिके। पाँव परई दुरिहा के बात हे, लाते म लतियाही ओला। ओह, ओकर पावर ह कब बढ़थे? पाँव म चढ़थे, तभे ओकर पावर ह बढ़थे। बस, दुष्ट से दुष्ट आदमी के भी जीवन में परिवर्तन आ जाथे सज्जनों, सत्संग में आए ले। उदाहरण के लिए देख लो, लंका में हनुमान जी महाराज जब लंका गिस नहीं, त एक झन राक्षसीन ह ओला रोक लिस। अउ रोके के बाद का किहिस? जानस नहीं मरम सठ मोरा, मोर आहार जहाँ लगी चोरा। जानस नहीं मरम सठ मोरा, मोर आहार जहाँ लगी चोरा हो। भज ले हरि के गुणगान मनवा रे, काया तोर माटी के समान भैया रे, भज ले हरि के गुणगान। नाम लंकनी एक निश्चरी, सो कहाँ चलिस मोहि निंदरी। लंका के एक झन राक्षसीन, हनुमान जी महाराज नहीं, बिरबिट अंधियार में खुसरत रहिस। पुर रखवारे देखि बहु कपि मन कीन्ह विचार, अति लघु रूप धरौं निशि नगर करौं पैसार। एक तो छोटे रूप बनाइस लघु रूप, अउ अंधियार के बेरा, बिरबिट अंधियार, कतका अंधियार? भैंसा मुंधियार। भैंसा मुंधियार माने भैंसा म जाके झपा जा तहन समझ जा भैंसा मुंधियार हो गे हे। ओइसने बेरा हनुमान जी लंका में प्रवेश करत रिसे। अब एक झन के नजर ह परी गे। अब वो भी कोई अरे गरे नहीं, महिला पुलिस हे। अब महिला पुलिस के रात ड्यूटी लगे हे, वो भी एकदम वीआईपी रोड में, जेमा रावण, मेघनाथ, कुंभकर्ण, बड़े बड़े नेता मंत्री मन आथे जाथे तउने रोड में, वीआईपी रोड में ओकर ड्यूटी लगे रहे। अब देखिस तहन भड़क गे, "हे, कइसे बिना परमिशन के अंदर आवत हस? ये लंका कोई भी आथे, पहिली मोर से मिलथे, मोर से पहिली परमिशन लेथे, तब मोर आदेश पा करके अंदर जाथे। अउ तें बिल्कुल चुपचाप मोर निरादर करके, है ना, मोर अवहेलना करके खुसरत हस, मतलब तें चोर हस। कलेचुप जात हस, माने चोर हस। नहीं तो भाई, कोन हस, कहाँ ले आवत हस, काबर आवत हस, पहिली ये जग मोर कर लिखा पढ़ी करवा। अब विदेश ले आए हे त वीजा देखा, है ना, पासपोर्ट देखा, तभे तो। अब काकर आदेश से आए हस, के दिन बर आए हस, कब जाबे, ये पूरा सब ल मोर कर लिखवाबे, तभे भीतर डहर जाबे। अउ चुपचाप जात हस माने चोर अस, अउ तोरे सही चोरहा मन बर तो मैं बइठे हंव ए जगह। जानस नहीं मरम सठ मोरा, मोर आहार जहाँ लगि चोरा। ए लंका में जतका तोरे सही चोरहा ढोरहा आथे, सब मोर आहार ए, ओला मिही खाथंव। अइसने किहिस गा, बजरंग बली अवाक रहिगे, दंग रहिगे, बाप रे पातर आँखी वाली। अतका सूक्ष्म हे एकर आँखी हा, अतका तेज हे एकर दृष्टि हा कि अंधियारी रात हे, फिर एकदम छोटे रूप बनाए हंव, तभो ले रोगही चिन्ही डरिस, देखी डरिस मोला। एके बात ह गुस्सा लागिस हनुमान जी महाराज ला, चोर किहिस ते ह। भाई चोरहा ल चोरहा कहि देबे, सुन लिही। सज्जन आदमी ल चोर कबे थोड़े सहिही जी, जबरदस्ती के आरोप लगाबे त। बजरंग बली भड़क गे, तोर आँखी तो बड़ा तेज हे, देखे के क्षमता बड़ा तेज हे, अंधियारी के ल घलो देख डारे, लेकिन सही नी देखे। देखे जरूर, पर सही नी देखे। कोन ह चोर ए अउ कोन ह सज्जन ए, कोन ह धर्मी ए अउ कोन ह अधर्मी ए, एला पहिचान करे के, परख करे के अभी तोर करा पावर नइ हे। लबारी मारथस, लबरी नहीं तो। चोर मन ला खाथंव कहिथस, अउ चोर ला खुदे पोसत हस। रावण ह छोटे मोटे चोर ए, रुपया पइसा धन दौलत के चोर ह समझ में आथे, तो रावण ह त माईलोगिन चोर ए, त्रिया चोर ए। एक दू झन नहीं, 18,000 ला चोरी कर करके लान के राखे हे। धन दौलत सोना चांदी के चोर हरे, चोह माईलोगिन चोर घलो हरे। 18,000 ला चोरी कर करके ला के लंका में राखे हे। चोर ल खुदे पोसत हस अउ चोर मन ल खाथंव कहत हस, हे नी? त खाए बर रही ते रावण ल नी खा डरते, छोटे मोटे चोर हे ओह। अब मैं राम के दूत, राम के सेवक तोला चोर नजर आवत हंव। भड़क गे बजरंग बली ह, एक मुटका जोरदार लगइस। मुटका एक महाकपि हनी, जोर से हनिस। अउ मन किथन नहीं छत्तीसगढ़ी में लोग लइका मन ल, "अरे सोझ बाय रबे त नहीं त हन दूहूं," अइसे किथन नहीं। वइसने एक के मुटका हनिस हनुमान जी लंकनी ल। पेट के भार गिर गे लंकनी ह, दांत ह टूट गे, माथ ह फूट गे, लहू रक्कत के मारे तरबतर हो गे। रुधिर बमत धरनी ढनमनी, छटपटा गे लंकनी ह, बेहोश हो गे गा। अब वास्तव में जी ये छोटे मोटे मुटका हे थोड़े भइया, ये तो बजरंग के मुटका हे ना। वज्र अंग, जेकर अंग ह वज्र के समान हे, तउने हरे बजरंग। बजरंग बली ए गा, बचपना में ही जे हे सूर्य ल निगल गे, तेकर पावर, तेकर क्षमता ल कोन बताय सकही? बाल समय रवि भक्ष लियो, तब तीनहु लोक भयो अंधियारो। त्राहि सो त्रास भयो जग को, यह संकट काहु सो जात न टारो। देवन आनि करी बिनती, तब छाड़ि दियो रवि कष्ट निवारो। को नहीं जानत है जग में कपि संकट मोचन नाम तिहारो। को नहीं जानत है जग में कपि संकट मोचन नाम तिहारो। अतुलित बल धामम हेम शैलाभ देहम। अतुलित बल के धाम हे जी बजरंग बली हे, का अतकनी बल हे गा? कोनो मन पूछिन तुलसीदास जी ला कि बाबा जी, हनुमान जी में कतका बल हे, बताते। तुलसीदास जी कथे, भइया, कामा तउलंव, तउले बर तराजू नइये। बजरंग बली के बल ल न तो तौले जा सके, न बानी से बोले जा सके, न ओला किसी भी तरह से खोले जा सके। तौल से, बोल से, खोल से भी आगे हे, तेकर सेती अतुलित, नइ तौले सकस। दुनिया के हर चीज ला नापे तौले के कहीं न कहीं उपाय हे, नहीं गा? दुनिया के हर चीज ला नापे के तौले के कोई न कोई माध्यम हे। जइसे दूध ला नापे बर लीटर हे, लीटर ह बता देथे कतका कन दूध हे तेला। दूध ला नापे बर लीटर हे, अउ दुरिहा ल नापे बर किलोमीटर हे। दूध ल नापे बर लीटर हे, दुरिहा ल नापे बर किलोमीटर हे, अउ गर्मी ल नापे बर हीटर हे, बुखार ल नापे बर थर्मामीटर हे, कपड़ा ल नापे बर मीटर हे। लेकिन बजरंग बली के बल ल नापे बर न तो लीटर हे, न हीटर हे, न थर्मामीटर हे, न किलोमीटर हे, कहींच नहीं हे। तेकर सेती अतुलित बल धामम, अउ विशाल पर्वत जैसे देह वाला, ज्ञानी में सबसे आगे रहने वाला, ज्ञानी नाम अग्रगण्यम। एक दो नहीं, समस्त गुण जेकर अंदर में भरे हे, अउ शरीर हे तेन वज्र के समान हे, तेकर सेती ओला बजरंग कहे जाथे। अइसे बजरंग बली के जब एक मुटका परिस नहीं, त लंकनी बेहोश हो गे, चित्त हो गे। अउ सच बात, जेला पर गे हनुमान के गदा, वो कथे हाय ददा, अउ जेला पर गे बजरंग बली के मुटका, ओकर छाती होथे कुटका। बोलिए राजा रामचंद्र की जय। बजरंग बली तोर बिना बिगड़े काम बने नहीं। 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 अंजनी के लाला तैं तो वीर हनुमान जी, अंजनी के लाला तैं तो वीर हनुमान जी। बल बुद्धि विद्या मा तैं सबले सुजान जी, बल बुद्धि विद्या मा तैं सबले सुजान जी। तोर बिना बिगड़े काम बने नहीं, तोर बिना बिगड़े काम बने नहीं, तोर बिना बिगड़े काम बने नहीं। बजरंग बली तोर बिना बिगड़े काम बने नहीं, तोर बिना बिगड़े काम बने नहीं। राम के दुआर मा तैं पहरादार गा, राम के दुआर मा तैं पहरादार गा, तोर कृपा बिना कोन जाय सके पार गा, तोर कृपा बिना कोन जाय सके पार गा। अष्ट सिद्धि नौ निधि के तैं हस दाता, अष्ट सिद्धि नौ निधि के तैं हस दाता। दीन दुखिया के तैं तो भाग्य विधाता, दीन दुखिया के तैं तो भाग्य विधाता। तोर बिना बिगड़े काम बने नहीं, तोर बिना बिगड़े काम बने नहीं, तोर बिना बिगड़े काम बने नहीं। बजरंग बली, तोर बिना बिगड़े काम बने नहीं, तोर बिना बिगड़े काम बने सुग्रीव बर कृपा करके राम से मिलाए गा। सुग्रीव बर कृपा करके राम से मिलाए गा। रावण के भाई के तैं भाग ला जगाए गा। रावण के भाई के तैं भाग ला जगाए गा। तोर बिना बिगड़े काम बने नहीं, तोर बिना बिगड़े काम बने नहीं, तोर बिना बिगड़े काम बने नहीं। बजरंग बली, तोर बिना बिगड़े काम बने नहीं। हो, तोर बिना बिगड़े काम बने नहीं। हो, तोर बिना बिगड़े काम बने नहीं। हो, तोर बिना बिगड़े काम बने नहीं। बोलिए हनुमंत लाल महाराज की जय, सियावर रामचंद्र की जय। तो अइसे बजरंग अंग वाले बजरंग बली के मोटका जेला लग जाए, ओकर का हाल होही, है नी? बेहाल हो गे, लंकनी हे तौन बेहोश होके पड़े हे। अउ सच बात हे, राम के काम करे बर ही तो हनुमान जी के अवतार हो हे, निशाचर मन के विनाश करे बर ही तो बजरंग बली के अवतार हो हे। तुलसी जी तो साफ लिखे हे ना भाई, अतुलित बलधामम हेम शैलाभदेहम दनुजवन कृशानम। दनुज माने शत्रु, राक्षस। ये राक्षस मन बर अग्नि के समान हे बजरंग बली महाराज, सब ल जलाने वाला। अउ एला कहिथे घला, राम काज ला करे बर तैं जनम धरे जी, एहो बजरंग बली तैं बड़ा काम करे जी, एहो अंजनी के लाल बड़ा काम करे जी। जनम धरे अंजनी के बाखा कोती ले, पाके फर समझ के तैं बेरा ल लीले। ननपन ले तोर तन म भक्ति हमागे, भक्ति ला पाए बर सबले अगवागे। तोर नाम लेत संत मन के पीरा हरे जी, एहो बजरंग बली तैं बड़ा काम करे जी। एहो बजरंग बली तैं बड़ा काम करे जी। अउ लंका गिस नहीं त बड़े बड़े काम करिस गा। लंका म जात रहिस त पहिली तो एक झन रावण के बेटा हे छेंक लिस ओला, जेकर नाम रहिस विषमुख। देखिस त हनुमान जी खलखला के हाँसिस, अरे बाप रे किहिस। सुने रहें ये लंका में एक झन 10 मुड़ी के आदमी हे कहिके, लेकिन इहाँ तो हम 20 मुड़ी वाला घलो दिखत हे। आठ हाथ हिरक, नौ हाथ बीजा, ए रावण के बेटा विषमुख हे। अब विषमुख देखिस तहन छेंक लिस, कथे, "कइसे जात हस? ए हमर राज हे, हमर देश हे, कहाँ ले आत हस? बता, काकर आदेश से आत हस?" बजरंग बली कथे, "अरे मोला काकरो आदेश के जरूरत नहीं हे, मैं जगतपति राम के सेवक हूँ, राम के दास हूँ, राम के आदेश लेके आवत हूँ, मोला किसी के आदेश के आवश्यकता नहीं हे।" ओतका ल सुनिस तो विषमुख भड़क गे, "बहुत ढीठ लागथस रे, भारी घेक्खर लागथस, एकदम जिद्दी लागथस। कोन अस तें? तो ढंग से परिचय दे।" हनुमान जी कथे, "अयोध्या नरेश राजा दशरथ के बड़े बेटा राम, जेकर छोटे भाई लक्ष्मण, ये दोनों के मैं ह सेवक हूँ, राम के दूत हूँ।" ओतका ल सुनिस तो विषमुख कथे, "अच्छा, जेकर घरवाली ला चोरा के हमर पिताजी लाने हे, ओकरे दूत अस? जेकर पत्नी के हरण करके हमर पिताजी ला हे, ओकरे दूत अस?" टेचरही गोठियावत हे एकदम। बजरंग बली कथे, "अरे नहीं रे, तोर फूफू के नाक कान ला काट के नकटी करे हे, तेकर दूत हँव," किहिस। ओसने किहिस तहन अब उहू ल चिढ़ होगे गा, दोनों धरिक धरा होगे। दोनों जवानी के मस्ती में चूर, तेरा कसूर ना मेरा कसूर, तहाँ चालू होगे रबारब। लेकिन बजरंग बली करा वो थोड़े ठहरत हे भइया, धरिस दोनों पाँव ला, अब घुमा के अइसे पटकिस नहीं धरती में, तो पोटा पानी बिल्कुल छरिया गे। ओतका बड़े बिस्मुख के शरीर ह हजारों टुकड़ा में बिखर गे। जेला देखिस त राक्षस मन दंग रहिगे, अरे बाप रे, अतेक बड़े बलवान। अब बिना पूछे पूछे हनुमान जी रद्दा बताय, इही डहर हे महाराज रावण के बाड़ा, उहें लगाय हे ओह माड़ा की। बिना पूछे पूछे बताय। अइसे ताकतवर हे बजरंग बली हे गा। बीच गली म खेलत रहय रावण के बेटा, जाते जात तोर भइया परिस हे सपेटा। रावण के लइका ह तोला ललकारे, दोनों पाँव म धर के धरती म कचारे। कांचा कलिंदर कस पोटा छरिया गे, अउ लंका के लइका मन ह ठाढ़े सुखा गे। तोर नाम लेत निश्चर ला पीरा धरे जी, एहो बजरंग बली तैं बड़ा काम करे जी, एहो बजरंग बली तैं बड़ा काम करे जी। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। अइसे बजरंग बली के मुटका परे हे लंकनी ला, अउ बड़ बेरा के होश अइस ना, त होश में आते आते ही हनुमान जी महाराज ला धन्यवाद दिस। बहुत बहुत धन्यवाद बजरंग बली, एक मुटका मारे तेकर बर। ले त भला, हमन ला कोनो एक मुटका मारही, धन्यवाद देबो? बने करे गा, मारे ते अच्छा लागिस हे, अइसे केबो का? नहीं, नहीं, बल्कि का हम तोर ले कम हन कि दू मुटका ठठाबो? दू मुटका जमाबो ओला, ब्याज सुद्धा लहुटाबो। लेकिन लंकनी कथे, नहीं महाराज, तोर एक मुटका के प्रहार से मोर जीवन में परिवर्तन आगे, मोर जीवन में बदलाव आगे। तात मोर यति पुण्य बहुता, देखेंव नयन राम कर दूता। आज मोला राम दूत के दर्शन होगे। ए हरे सत्संग के प्रभाव, तुरंत परिवर्तन आगे ना ओकर जीवन में, तुरंत बदलाव आगे ना। अभीचे चोर कहत रहिस, नहीं, जानस नहीं मरम सठ मोरा, मोरे आहार जहाँ लगि चोरा। ए लंका में जतका चोर आथे, ते मन ला खाथंव कहत रहिस, अब का कहत हे? तात मोर यति पुण्य बहुता, देखेंव नयन राम कर दूता। हे तात, हे रामदूत, हे संत जी, आज मोर जीवन धन्य होगे। तुरते ओकर जबान पलट गे नहीं। ए हरे सत्संग के प्रभाव। तो वास्तव में धन्य हे संत के संग, बदल देथे जीवन के रंग अउ जिए के रंग ढंग। तो अइसे संत के संगति सब ल करना चाही। हव, सत्संग के गंगा में बहते बहते ही परमात्मा रूपी सागर ह हमला मिलही गा। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।